તાજેતરમાં પોલીસે નકલી ડિગ્રીથી ક્લિનિક ચલાવતા દસથી વધુ નકલી ડોક્ટરોની ધરપકડ કરી હતી આ પછી અસલી ડોક્ટરો પણ સતર્ક બન્યા હતા ઉમરાની એક હોસ્પિટલના અસલી ડૉક્ટરે પોલીસને જાણ કરી હતી કે તેમને ત્યાં આવતા દર્દીઓ જેમનો રેફરન્સ લઈને આવે છે તે ડૉક્ટર બોગસ છે જેથી પોલીસે બંને સ્થળે તપાસ કરતાં સ્પષ્ટ થયું હતું કે જૂના મગદલામાં ઘરમાં ક્લિનિક ચલાવતા લલિતાબેન ક્રિપાશંકર સિંઘ અને મગદલાના ભવાની સ્ટ્રીટમાં ક્લિનિક ધરાવતા સત્તાવન વર્ષીય પ્રયાગ રામચંદ્ર પ્રસાદ પાસે જરૂરી કોઈ ડિગ્રી હતી જ નહીં તથા તેઓ છેલ્લા કેટલાક વર્ષોથી બોગસ પ્રેક્ટિસ કરી રહ્યા હતા પોલીસે બંનેને ડિગ્રીઓ રજૂ કરવાનો સમય પણ આપ્યો હતો જોકે નિયત સમય દરમિયાન કોઈપણ ડિગ્રી રજૂ ન કરી શકતા આખરે ઉમરા પોલીસે મોડી રાત્રે બંને સામે ગુનો નોંધ્યો છે उम्रा पुलिस स्टेशन विस्तार में पुलिस को इन्फॉर्मेशन मिली कि दो एक लेडी और एक जेंट ये दोनों इनके पास डिग्री नहीं है उसके बावजूद भी ये मकदला गांव में दो, एज ए डॉक्टर तरीके प्रैक्टिस कर रहे हैं और लोगों को एलोपैथिक दवाई दे रहे हैं तो इन्फॉर्मेशन मिलने पर आरोग्य की टीम के साथ में उमरा पुलिस स्टेशन की टीम मौके पर पहुंची तो एक जगह पे प्रयाग रामचंद्र प्रसाद ये मिला और इसके क्लिनिक से एलोपैथिक की दवाइयाँ मिली डिग्री मांगने पे इसने बताया कि इसने बी ई एम एस का अभ्यास किया हुआ है लेकिन उस जगह से कोई भी डिग्री सर्टिफिकेट नहीं मिला अभी उससे आगे की इन्वेस्टिगेशन में वो सर्टिफिकेट मांगा जा रहा है उसके बाद में हम लोग वेरीफाई करवाएंगे कि सर्टिफिकेट कहाँ से लिया वैलिड है कि नहीं है दूसरी जगह पे ललिता बहन कृपा शंकर सिंह ये मूल रूप से औरंगाबाद बिहार की है बारहवीं तक पढ़ी हुई है ये डॉक्टरी का अभ्यास कर रही थी तो इसके पास कोई भी किसी तरह का पुरावा सर्टिफिकेट कोई डिग्री कुछ नहीं मिला है तो दोनों को आरोग्य की टीम के साथ में रख के और इनके ख़िलाफ़ में एफ आई पुलिस स्टेशन में दर्ज की गई है आगे की तपास अभी हम लोग कर रहे हैं पर इनका दोनों का ही जैसे ललिता है ये ट्वेल्थ पास है और ये प्रयाग प्रसाद है ये टेंथ पास है तो इतना कम योग्यता होते हुए लोग डॉक्टर की तरीके प्रैक्टिस कर रहे थे तो दोनों के खिलाफ अभी कार्यवाही की गई है और आगे का इन्वेस्टिगेशन है वो चालू है